धमतरी म जिला कांग्रेस कमेटी के द्वारा जिला के जम्मो कार्यकर्ता मन ह केंद्र सरकार के विरोध म एक दिवसीय धरना प्रदर्शन कर पुतला फूंकिन। पूर्व कैबिनेट मंत्री माधव सिंह ध्रुव ह कहिस कि ये एक दिवसीय धरना प्रदर्शन के माध्यम ले केंद्र सरकार ला जगाए के प्रयास करत हन। माटी तेल अउ चाउर के कोटा म कटौती, धान के समर्थन मूल्य म नाम मात्र के वृद्धि अउ डीजल पेट्रोल के दाम म बढ़ोतरी के विरोध म धरना प्रदर्शन करके धमतरी एसडीएम ला एमन ज्ञापन सौंपिन। अउ ये चुनाव के टाइम आप देखे हो, मट्टी तेल बंद हो गए। जब जब गलत निर्णय आए, आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। लोग सही जो केंद्र सरकार हमारे साथ अन्याय कर रही है कि डीजल और पेट्रोल के भाव को बढ़ा करके विरोध कर रहे हैं कि हमारे धान का उत्पादन का सही उचित मूल्य मिले और 2500 रुपया कम से कम हमको समर्थन मूल्य मिलना चाहिए, ये हमारी मांग है। और जिला कांग्रेस कमेटी के तत्वाधान में एवं प्रदेश के निर्देश पर केंद्र सरकार के द्वारा जो आम जनता के हितों के साथ जैसे मिट्टी तेल का कटौती किया जा रहा है, डीजल पेट्रोल आम लोग उपयोग करते हैं, उसमें बेतहाशा महंगाई, और उसी प्रकार से वनवासियों को जो पट्टा देने का वादा किए थे, उनको भी नहीं उन्होंने दिया। हमारे स्टेट सरकार उनको दे रहा है। तो ये चुनाव में बहुत सारे वायदे किए मोदी सरकार जो बना है मोदी जी, और उसको पूरा नहीं कर रहे हैं। तो उसको पूरा करवाने के लिए कांग्रेस सरकार के द्वारा उनकी आंख खोलने के लिए, देखने के लिए, सुनने के लिए ये आंदोलन, प्रदर्शन हर जिले में प्रदेश कांग्रेस कमेटी के तत्वाधान में किया जा रहा है।